सब्सक्राइब करिए हमर चैनल ला झट से, घंटा बजाइए खट से, ताकि आप तक हमर वीडियो पहुंच सके फट से। नमस्कार, नमस्कार देवियों सज्जनों, हमारे इस अद्भुत, अविश्वसनीय, अकल्पनीय खेल कौन बनेगा गधी के पति में आपका बहुत बहुत स्वागत है। हाय। आज हमारे साथ इस अद्भुत खेल को खेलने के लिए मौजूद है छत्तीसगढ़ के ग्राम बदिहापुर से बिरजू लाल जी। नमस्कार, नमस्कार। तालियां हो जाए, जोरदार तालियां बिरजू लाल जी के लिए। तालियों की गड़गड़ाहट होनी चाहिए। तो बिरजू लाल जी, आपका बहुत बहुत स्वागत है हमारे इस अद्भुत, अविश्वसनीय, अकल्पनीय खेल कौन बनेगा गधी के पति में। नमस्कार सर, नमस्कार, नमस्कार। मैं आपके बहुत बड़े फैन हरों सर। मैं आपके वो वाला पिक्चर देखे हूँ, मुन्ना भाई एमबीबीएस, एक नंबर एक्टिंग करे हो सर, एक नंबर, पूरा दिल खुश हो गए मोर। अरे भैया, ये पिक्चर तो हमारी नहीं है। अरे ऐसे का? ले कोई बात नहीं सर। तो बिरजू लाल जी, खेला शुरुआत करने से पहले आप हमें अपने बारे में कुछ बताइए। आपका इस अद्भुत, अविश्वसनीय, अकल्पनीय खेल में आने का मकसद क्या है? हव, हव सर। सर, जब मैं स्कूल कॉलेज में रहेंव ना, तब बिक्कट गरीब रहेंव सर। ओ, गरीब, बहुत अफसोस की बात है। हव सर, बहुत अफसोस के बात हरे। गरीबी के कारण मैं एको झन टूरी नी पटा सकेंव। ओ, अफसोस, काफी गरीबी में जी रहे हैं आप, हैं? अरे नहीं सर, ओकर बाद तो मैं सट्टा खेले सीख गेंव। तहां ना तो बिक्कट पैसा छापे हूँ, बिक्कट। ओ, अद्भुत, अविश्वसनीय, अकल्पनीय। हव सर, बहुत अद्भुत बात। ओकर बाद मैं ह ना अपन शादी के लिए टूरी खोजे बर गेंव। फेर टूरी के बाबू मन ह सरकारी नौकरी वाला टूरा देखथे गा, मोर जी करला गे गा, फेर मैं चुचुआ गेंव। अरे, अरे भैया, ये क्या हो गया है? ओकर बाद मैं ह ना सर, तान के 4-5 साल ले पढ़ेंव, अउ पटवारी के फारम भरेंव, अउ तहन खट ले पटवारी में लग गे। अरे वाह भैया वाह, बहुत ही अद्भुत, अकल्पनीय, अविश्वसनीय। तालियां बजा दीजिए भाई, तालियां बजा दीजिए, जोरदार तालियां होनी चाहिए हमारे बिरजू लाल जी के लिए। तो बिरजू लाल जी, अब तो आपकी शादी निश्चित ही हो गई होगी, है? अरे काला बताबे सर, साले ह सरकारी नौकरी के तैयारी करत ले मोर मुड़ी के पूरा बाल झर गे। अब रिश्ता मांगे ल गेंव त टूरा ह अधेड़ उमर हे कहिके रिश्ता रिजेक्ट कर दिस। बता भला। ओ अफसोस, ये तो बहुत दुखद बात हो गई है। हव सर, का बताबे, करम फूटे हे तभे त इहाँ कौन बनेगा गधी के पति खेले बर आ हूँ। अरे भैया, हमारे यहाँ से कभी कोई खाली हाथ वापस नहीं जाता है, सबको कुछ न कुछ मिलता है। अरे वाह, अब बढ़िया है, बढ़िया है। तो चलिए खेला शुरू करते हैं श्रीमान। ये रहा आपके लिए पहला प्रश्न, पूरे 2 कौड़ी के लिए आपके कंप्यूटर स्क्रीन पर। बीच तरिया में गोबर चोता, इस पहेली का सही उत्तर क्या है? ऑप्शन ए मेचका, ऑप्शन बी ढोड़िया, ऑप्शन सी खोकसी या ऑप्शन डी कछुआ। सर, मैं ह फोन अ फ्रेंड इस्तेमाल करना चाहूँ। ओ, अद्भुत, पहले ही प्रश्न पर लाइफलाइन। तो बताइए श्रीमान, आप किसको फोन करना चाहेंगे? सर, मैं ह अपन दोस्त करोड़ीमल ला फोन करना चाहूँ। ओ विचित्र, नाम से ही करोड़ीमल जी बहुत ही अमीर और समझदार इंसान लग रहे हैं। हाय। अरे नहीं सर, वो ह तो पांचवी फेल हे। हमर पारा में पान के ठेला हे ओकर। हाय, अद्भुत। कंप्यूटर जी, करोड़ीमल को फोन लगाया जाए। हाय। हेलो। करोड़ीमल जी नमस्कार, मैं कौन बनेगा गधी के पति से अमिताभ बच्चन बोल रहा हूँ। हाय। आय, काकर पति? जी, कौन बनेगा गधी का पति? कोन हरस बे? काम बुता के बेरा में टाइम पास करत हस? साले फोन में घुस के मारहूँ तोर गतर ह निकल जाही। रख बे फोन। अरे, अरे, सुनिए, सुनिए, सुनिए श्रीमान, नाराज ना होइए, हम मजाक नहीं कर रहे हैं, हैं? आपके मित्र बिरजू लाल जी हमारे साथ हॉट सीट पर बैठे हैं, आपकी एक प्रश्न पर मदद चाहते हैं। अच्छा, बिरजू तोर करा हे, फोन दे तो ओला। जी हाँ श्रीमान, लीजिए अपने मित्र से बात कीजिए। हेलो, हाँ करोड़ी, अबे बिरजू बोलत हों रे। साले खपरचट्टू, कहाँ लुका गे हस बे? दू ठन बीड़ी ला उधारी मांग के लेगे हस, पैसा दे के नाम नी लेवत हस। फारम भर दिखे रा, तोर हाथ गोड़ ला टोर के एक नी करहूँ त मोरो नाम ला बदल देबे। अरे, अरे, ते खिसिया मत ना यार। मैं अभी कोन बनेगा गधी के पति से जीतहूँ त तोला 50% दूहूँ ना भाई, ते टेंशन मत ले। अच्छा, अइसे का? हव भाई, दाई किरिया, मैं लबारी नहीं मारत हूँ। ले ता ठीक है, मैं तोर दू ठन बीड़ी के उधारी पैसा माफ करत हूँ। अच्छा सुन ना, एक ठा काम कर देना भाई मोर। हाँ हाँ, ले बता ना मितान, का काम है? भाई सुन ना, 500 रुपया के सट्टा खेल दे रबे यार मोर नाम से, तहन मैं इनाम जीतहूँ ना, ओमे से काट लेबे अपन पैसा ला। ले बन जही, बन जही। श्रीमान, हमारे लिए भी 100 रुपया लगवा दीजिए, हैं? 50% जीएसटी लागही। अरे अरे, नहीं भैया नहीं, रहने दीजिए, इतना पैसा नहीं है भैया हमारे पास, हैं? ले तब फोन रखत हों जी सगा, राम राम। अरे अरे श्रीमान, सवाल तो पूछिए। अरे नहीं सर, वो प्रश्न के उत्तर तो मोला मुंह जबानी पता है। अरे भैया, तो फोन काहे लगवाए हैं? वो तो मैं ह पैसा निकलवाए बर लगाए रहे हूँ सर। अरे मुफ्त में बात कर लिए हैं, बताइए भला, ऐसा थोड़ी होता है। अब तो जियो से भी बात करने में पैसा लगता है, हैं? ले ना सर, 2 रुपया बर कंजूसी मारत हस। बीच दरिया में गोबर चोदा। तो श्रीमान बताइए, कौन से ऑप्शन पर ताला लगाया जाए? सर, ऑप्शन डी कछुआ लागत है, एकदम 100%, इही म ताला लगा देव। ऑप्शन डी कछुआ, क्या ये आपका अंतिम फैसला है? हाँ सर, फाइनल आंसर, एकदम ताला लगा देव। एक बार और सोच विचार कर लीजिए, हैं? अरे नहीं सर, अउ सोचे के जरूरते नहीं है, ताला लगा देव, बिंदास ताला लगाओ। बीच दरिया में गोबर चोदा, आपको क्यों ऐसा लगता है कि इसका सही आंसर कछुआ है? ऑप्शन ए मेचका भी हो सकता है या ऑप्शन बी ढोड़िया भी हो सकता है। अरे नहीं ना सर, मोर बात ला तो सुन, ऑप्शन डी में ताला लगा कहात हों अतिक देर से। अद्भुत, अविश्वसनीय, अकल्पनीय है आपका आत्मविश्वास। फिर भी मैं आपको एक मौका और देता हूँ सोच विचार करने के लिए, हैं? अरे यार, विही विही बात ला पूछ पूछ के मोर दिमाग ला चाट डरिस भाई इंसान हा। तोला ऑप्शन डी में ताला लगाय ल कहात हों त ऑप्शन डी में ताला लगा ना भाई। विही विही बात ला गोठिया गोठिया के पूरा दिमाग ला खा डरिस। अब ते उत्तर में ताला लगाबे कि मैं तोर मुंह में ताला लगाऊं? जल्दी बता, दू ठन ऑप्शन दे हों। अरे अरे, गुस्सा मत होइए भाई, गुस्सा मत होइए, हैं? बैठ जाइए, बैठ जाइए, गुस्सा मत होइए। लगा रहे हैं भाई, लगा रहे हैं, ऑप्शन डी पे ताला लगा रहे हैं। कंप्यूटर जी, ऑप्शन डी कछुआ पे ताला लगाया जाए, हैं? तो बिरजू लाल जी, क्या लगता है आपको, आपका उत्तर सही है या गलत? अरे यार, ते फेर मोर दिमाग ला गरम करत हस। जल्दी बता, कौन सा उत्तर सही है? अरे अरे, अपना दिमाग ठंडा रखिए भाई, ठंडा रखिए, हैं? बता रहे हैं भाई, बता रहे हैं। तो बिरजू लाल जी, आपका जवाब बिल्कुल सही है और आप जीत चुके हैं पूरे 2 कौड़ी। बधाई हो बिरजू जी, बहुत बहुत बधाई हो। अरे वाह, मजा आ गया यार, पहली बार जिंदगी में कुछ जीते हों, मजा आ गया साले ला। तो बिरजू जी, बढ़ते हैं अगले प्रश्न की ओर, जो आपको दिला सकते हैं पूरे 4 लाख। ये रहा आपके कंप्यूटर स्क्रीन पर। अरे वाह, 4 लाख! जी हाँ बिरजू जी, पूरे 4 लाख। मस्त है, मस्त है, पूछा पूछा, जल्दी पूछा। तो बताइए बिरजू जी, उत्तमम दद्ददात पादम, मध्यम पादम थुजुक थुजुक, कनिष्ठम थुरथुरीय पादम, सुरसुरीय प्राण घटकम। इस श्लोक की रचना किस महापुरुष ने की थी? ऑप्शन ए श्री श्री चतुर राम लिंगम जी, ऑप्शन बी रणछोड़ दास सामल दास झाझड़ जी, ऑप्शन सी श्री बनवारी लाल दुबे जी, या ऑप्शन डी श्रद्धेय श्री फुनसुक वांगड़ू जी। सर, ये श्लोक के गुणगान तो श्री चतुर रामलिंगम जी कर रिहिस, फेर ये श्लोक के रचनाकार हा, साले समझ नहीं आत यार, दिमाग में नहीं आत हे। तो बिरजू जी, क्या आप लाइफलाइन लेना चाहेंगे? अरे नहीं सर, तोर लाइफलाइन से बढ़िया तो मोर कर तरीका है उत्तर पता लगाए के। रुक, 2 सेकंड में बतात हों मैं हा। अदक पादा, किसने पादा, इसने पादा। सर, ऑप्शन डी फुनसुक वांगड़ू में ताला लगाओ। अरे वाह बिरजू जी वाह, बहुत ही शानदार तरीका विकसित किया आपने उत्तर पता लगाने के लिए। कंप्यूटर जी, ऑप्शन डी फुनसुक वांगड़ू में ताला लगाया जाए। और बिरजू जी, आपका उत्तर बिल्कुल सही है और आप जीत चुके हैं पूरे 4 लाख। अरे वाह, मजा आ गे। ला सर, जल्दी दे मोर 4 लाख। जी हाँ श्रीमान, ये लीजिए श्रीमान, आपके पूरे 4 लाख आपके तशरीफ पर। और आप बन चुके हैं गधी के पति बिरजू गधा। जोरदार तालियां हो जाए, जोरदार तालियां।